गेले ते ईश्वर दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी। वा, वा। बापू चले गो। हाव रे। फक्त आप कीर्ती ठेवा लार छ। हा। रातभरेती ज्ञानदान चालू छ। हा। अब अन्नदान छ। अब बापू, हा, बेटी बेटान केन बाप कोनी रो। हाव रे। अब जे याडी छ। हा। जन्म दिनी छ याडी। हा। वो याडीन तिन्ही बेटार कर्तव्य छ, पूछी चाय। हाव। देवरे उंदूर कर्तव्य छ, ओन विचारी चाय। हाव। दरवाणीर कर्तव्य छ, हा, की ओन पूछी चाय, कारण की ओरो मालक वेतो तो जना नाही पूछी तरी भागतो तो। हा। पण अब ओन घडी घडी जर तम ध्यान रखाडियो तो दुखेर विसर वे जाय। दुखेर विसर वे जाय। हा। वेळेर बंधन छ। हाव। महाराज खूप छ, भागवत महाराज छ, हाव, विनोद महाराज छ, शे बोलेवाळ छ, आपण जरा जरा बोलला। हा। आणि आपण कार्य सफल करा। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे माता की जय। पंढरीनाथ भगवान की जय। गुरु रामराव महाराज की जय। योगानंद महाराज की जय। सब साधु संतन की जय। बजाओ। आओ, लाल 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 सेवालाल। ए लाल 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 सेवालाल रे। लाल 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 सेवालाल। लाल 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 सेवालाल। ए लाल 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 सेवालाल रे भाया। ए लाल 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 सेवालाल रे। लाल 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 सेवालाल। लाल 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 सेवालाल। ए वाट देख बाल गोपाल। ए वाट देख बाल गोपाल रे। बाल गोपाल। ए भाया। बाल गोपाल। कत मंडी भाया तारी पोल रे भाया। ए कत मंडी तारी रे पाल रे। लाल लाल सेवालाल। लाल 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 सेवालाल। ए तारे गुरुन मत भूल सेवा भाया। हर घडी भजने म चाल रे। लाल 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 सेवालाल। लाल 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 सेवालाल। हो, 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 हो। ए सेवा भाया, हा, समुद्रे पर मलाण छेनी, गोरमाटी सेवा भायाती मोटो देव छे। हाव। खरो देव ये तो गोरमाटीरो सेवा भाया देव छ। छ। रामराव बापू संत छ। हाव। योगानंद बापू संत छ। वा, वा, वा। संतेन जर आजमान दिठे तो वो खरोखर भगवंत छ। शाबास रे। संत सेती मोटो छ देव कन बेटो छ, कुण कच, ज्ञानी खोटो छ। खोटो छ। खोटो छे रे। हा। मनक्या करन मेलोच भगवान आपणेन। हाव। हाय जीवडा चार जणेरो पामणो छ। हा। बापू तो चलेगो छोडन। चलेगो। आपण सार रातेर केरे छा। हा। बापू चलेगो, बापू चलेगो, पण बापू कोनी गो। हा। आत्मा ठेवा छ। कीर्तीरो ठेवा छ। हा। बापू पुनर्स जन्म लेन आवगो आपणे माई। हा। बापू आवगो, कारण ज्वालामुखीन ध्यान करन आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। करे। कारण कसं, जय अंबा जगदंबा भवानी, जय अंबा जगदंबा। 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 रचना कीदी येसुयाताणी। बोल, बोल। जय अंबा जगदंबा भवानी, जय अंबा जगदंबा। जय अंबा जगदंबा भवानी, जय अंबा जगदंबा। मायेर आई सीता। याडी नष्ट कीदी सदा। सेरी माता जय भवानी, जय अंबा जगदंबा। जय अंबा जगदंबा भवानी, जय अंबा जगदंबा। हो, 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 हो। ए माता, हा। ए धरती पर पाणी वेतो तो। वेतो तो। जना एक एक कमळेरे फुले पर प्रगट वेन आयेवाळ। अरे। मा जगदंबा छ वो। आवा। विश्व जननी छ। हा। आदिशक्ती छ। वा, वा। रंग छ। गोरुमा देवा कोनी वेतो भाया। जन बया कीदी आदि माया। त्रिभुवनेमा सदा भवानी, जय अंबा जगदंबा। जय अंबा जगदंबा भवानी, जय अंबा जगदंबा। ए जय अंबा जगदंबा भवानी, जय अंबा जगदंबा। हो, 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 हो। ए मा जगदंबा, हा। गोरमाटीन देवच कोनी र। हा। जना सेवाभायान जन्मेन लाई। बरोबर आवाज आहे। हा। संत रामराव बापून जन्मेन लाई। आवा। असे साधू कोनी मळेवाळ। कोनी। कारण रामराव बापू काय कस? छोड चलेगो, छोड। चलेगो। कारण कस सारी लोक करे हाळ हाळ। कनामारे बापूरो बाळ। सारी लोक करे हाळ हाळ। कनामारे बापूरो बाळ। सारी लोक कर हाळ हाळ, कना मळ प्रसुरो बाळ। वा, वा, वा। बापू चलेगो। चलेगो रे। आत्मा चलेगो। हा। ये घरेन मळेवाळोच काई अब? कोनी, कोनी। बेटान बाप केन कोनी मळेवाळो। हा। याडीन मालक केन कोनी मळेवाळो। हा। भेनेन भाई करन कोनी मळेवाळो। हा। करन कच सारी लोक कर हाळ हाळ। सारी लोक कर हाळ हाळ। पग खडाऊ माथे पजटा। असो वराचो परसुरो बेटा। सारी विश्व कीदो रे। सारी लोक कर हाळ हाळ। पग खडाऊ माथे पजटा। हा। असो वैराग मूर्ती शोभा परसुरो बेटा। आवरे। करन भजने पर। हा। लखन दिदी जावनी हमें ध्यान भुला जावच। हा। विजय चव्हाण। चव्हाण। उत्तम चव्हाण। हाव रे। ये हमार साळे सामती, हा। हमार भजन मंडळीनो, 11 रुपया देम आवचो। धन्यवाद, धन्यवाद। हा। परसुरो बेटा, हा वा। असो अग्निर ज्योत र। हा। बापू आरामेन चालतो, लोक ओर लार लार धास। हा वा। असो वैराग मूर्ती, हा। कारण कच असो दयाळू दाता र, हा। असो विश्व मूर्ती र। वा, वा। गोरमाटी समाजे माई। हा रे। असो संत इतर समाजेम जर रतो वन हेलिकॉप्टर लोक फेरे वा। फेरे रे। बापू एवढी हमारे वनोली सामू, आयनोली सामू। हा वा। लोगों ने हेलिकॉप्टर लाए बापू, लाखेती पब्लिक ओरे। हा। इसार मूर्ती देखेन। हा। असो बापू जगेरो जगदारू वेगो। बस गोरमाटी समाजेन उजी कुणसो संत जावच? केन बलावचो उजी? हा। केन बलावचो? हाव रे। असो जागती ज्योत साधू वेगो। हाव। करन कच असो वेगो गोरू माई संत। कोनी लागो रे अंत। वा भाई वा। समायन कर कर करे। गणा मला बला दूर बाळ। सारी लोक कर हर हर। गणा मला बला दूर बाळ। डोंगर खोळा मा गोरून भेट। चाल पट पट। शेर कर सुटी। हा। ए सेवा भाया, बापू, डुंगर खोळामा गोरमाटी, जत जत गोरमाटी तांडा छ। हा। ओ तांडाम जान, जत गोरमाटीरे तांडेमा। बेटे रे शेरे झुंडेमा। भाई बोल। शेर हटाये सारू। सारी लोक करे। ए, वरसी बेब जगदंबारेती। बोल, बोल। ओती लोक धुते देवोती। सेना लखना चिटी जमारो। सारी लोक करे हार। बापू, हा। कना मळेवाळो छ। हा। हाई बापू छोडन चलेगो, आप मळेवाळो छेनी। बेन कच वीरा, हा। ए वीरा। हा। बेन रोवा बाईरो पकडन गळो, वीरा कायेस मत हमाती टाळो। बेन रोवा बाईरो पकडन गळो, वीरा कायेस मत हमाती टाळो। ए, बेन रोवा बाईरो गळो, वीरा कायेस मत हमाती टाळो। बेन रोवा बाईरो पकडन गळो, वीरा कायेस मत हमाती टाळो। ए, एके याडी रे भाई भेना। ए वीरा, एके बाटीन खादे सेवेन भराना। बोल। असो चलेगो मारो याडी रे। ए बाईरो पकडन गळो, वीरा कायेस मत हमाती टाळो। एके याडीर छा भाई भेना। वा, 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 एक वा। बाटीर सात भाई र, एके तलीन कु खादे भी। खादे भी रे। एके बाटीन। हा। याडी जपान पेना दुष्काळीर जमानो र। आव रे। याडी बाप। हा। मेहनत किदे। किदे, किदे। एक बाटी जको, हा। एक बाटी मध्ये आध बाटी याडी बाप खाव। हा। आणि आध बाटी छिचा भरून खराव करणे हमारे। हा। जे भाईर जाणव छ। हा। भाई भाई खूब आगी जाय। हा भाई। राम लक्ष्मण मळे नाही। ओसे बद्दल, हा। केशव प्रभु चव्हाणे हमारे मामा सामती, हा। बाईरे भजने बद्दल, हा वा। 4151 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। करण कच बेन रोवा बाईरो पकडन गळो, वीरा कायेस मत हमाती टाळो। बेन रोवा बाईरो पकडन गळो, वीरा कायेस मत हमाती टाळो। अंतर मत तू देस वीरा। उठे जाया जन मायरे नजर। चार दनेरो मायरो नजर। बाईरो ए वीरा, हा। तू नाही बलायो तरी हम सण तेवारेन आया। आया। वीरा। हा। चलेगी याडी बापेर माया। हाव रे। आ मळेवाळ छेनी। मळेवाळ छेनी। आ माया कुण दिये? कुण दिये? याडी। हा। याडी। हाव। बाप। हाव। जगेम खरे देव छ खरे। रंगज मुक्तानी। विठ्ठल पंत रुक्मिणी, हा, हा। निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई, हा। जना शपथ विधी पत्र, हा। मळो कोनी म्हणून दिने कोनी लोक। हा। जातेर बार फेक दिने। फेक दिने। जना याडी बाप, जना बारीक बारीक बाल बच्चाना अन्न पाणीरो टकडा खरा दिने आणि सवार दिने, सवार देर बादे माई निवृत्ती दादान कच, भिया, याडी बाप स्वर्ग चले गे। अब हमेन केरो आधार छ? निवृत्ती दादा सोपान मुक्ताबाई ज्ञानेश्वर माऊली, हा। गामेम झोळी मांग, हा रे। भीक मांग आणि वो येन मुक्ताबाईन बाटी खरायो असो भगवान। वेगळो छ। वेगळो छ, वेग। सण तेवारेन। वा, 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 वा। तू आयेस वीरा। अरे। लेन। बेटी वेगी करन मत भुलेस। थोडा धोतू धोतू रा। करन पगे पगे मा हर रया माझ्या याडी मा। तीर्थेम छे देव। हा। कती छे? ए याडी बापेर जर सेवा किदे, हा। तो खरे देव याडी बाप छ। छ। खरंच छ। याडीरी माया, बापेरी छाया। बापूर भरोसे बोगाडो घर छोड जा। अरे बाप। बाप छ करन। हा। याडी बाप जती ताणी छ वती ताणी कलम लगायेर गरज छेई हो। रे भिया। पछ? हा। तिन्ही बेटाना, एक बेटा आतरच गायको, दुसरो डॉक्टर होत। हा, हा। आणि तिसरो, हा। येन, पुन्हा। वा, वा। देखो, हा। बापू 12 तारखेर भोग लगा नाको। हा, वा। आणि बेटा सामू निकळो जना केशव मामा केलागो, एक अपुरी आशा रेगी केलागो बापूर, रामराव बापूर देवळ बांधेर ओर अपेक्षा रेगी केलागो। अरे, मरे ताणी हाव छ। गरज होती ती कोनी कलप किंजी। हा। सारी वरे भरोसे बोगाडो फेक जावे, खतेर थैली सारी पिसा आदला केशव मामा वरे भरोसे पे जावा। हा, हा। करन भाई भाई जूट। हा, बरे। अब वेगी तूट। हा। करन भजने प गजानन राठोड, डोंगरगाव सामती, 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। करन कच, भाई भाई आछे वागते रो, प्रेम दिवाळा देते रो। याडीर विस्तार। हाव। राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न एके याडीर चार बालबच्चा। पण हम तो एके याडीर छा, वो तीन याडीर को संसार किदे। हा। अरे भरते सारू। हाव। राम लक्ष्मण वनेम छ। छ रे बाप। कसे कारण? हा। भाई सारू पजाब। हाव। चार भाई वेते ते। हा। तीन भाई रेगे। हा। तीन भाई भोजाई ध्यान रखाडो आणि वो तीन भाई जो कोनी उजी वो तमारे बेटी बेटा ध्यान रखाडो। हा। कारण की का वो गांडे वेगे, हा। बाप केर अधिकार कोनी रो। हा। कारण कच भाई रो भजावो। भाई भाई छा आपण। हा। एकेच याडीर छा। हा बरे। ए वीरा, हा। भाई चलेगो। हा। छोडतानी चलेगो हाई नगरी। हा। हाई नगरी। 4 मिनिटं लगेच केलंच कर। हा। छोडता चलेगो। जसो पान चाली मेरो, अब हारो छ, वाळ जर मारी तरी पडेनी, पिळो जर वेगो, हा। तो पड जावच। जसे प्रकारे धोरण छ, अब लेक्चर आपणे समोर ध्यान छ, कारण कच पंढरी रो पांडुरंग पुढे। एनु नंतर भागवत महाराज पुराण बोलतो। चालू।